पाछू एक महीना म भाजपा के चार कार्यकर्ता मन के हत्या के मुद्दा ला प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह आज बिहिनिया लोकसभा म उठाइन। बिलासपुर के सांसद अरुण साव ह आरोप लगाइन कि राज्य के कांग्रेस सरकार ह भाजपा कार्यकर्ता मन ला रक्षा करे म असफल साबित होवत हे। छत्तीसगढ़ प्रदेश भाजपा अध्यक्ष सांसद अरुण साव छत्तीसगढ़ म पाछू 30 दिन म चार भाजपा पदाधिकारी मन के निर्मम हत्या ऊपर कांग्रेस के खिलाफ लोकसभा म जम के बरसिन। श्री साव ह कहिन कि भाजपा नेता मन के टारगेट किलिंग होवत हे। भारत सरकार छत्तीसगढ़ राज्य सरकार के लोगन के सुरक्षा बर निर्देशित करे हे। ओमन निष्पक्ष जांच के मांग घलो करिन। ओमन कहिन कि भाजपा नेता के शहादत व्यर्थ नहीं जान दिही। प्रदेश भाजपा अध्यक्ष सांसद अरुण साव ह लोकसभा म कहिन कि लोकतंत्र के सबले बड़े मंदिर म बड़े दुख के साथ कहना पड़त हे कि पाछू एक महीना म भारतीय जनता पार्टी के चार प्रमुख पदाधिकारी मन के निर्मम हत्या होए हे। बुधराम करटाम, नीलकंठ कक्केम, सागर साहू, रामधर अलामी, ए चार प्रमुख पदाधिकारी मन ल लक्ष्य करके टारगेट किलिंग एक महीना म होए हे। ये राजनीतिक षड्यंत्र हे। भारतीय जनता पार्टी के खिलाफ ये राजनीतिक षड्यंत्र हे। राज्य के कांग्रेस सरकार राज्य के लोगन ला सुरक्षा दे म पूरा तरीका ले विफल साबित होवत हे। हमर लोगन ले सुरक्षा वापस ले ले गे हे। छत्तीसगढ़ ला रक्तरंजित करे के प्रयास करे जात हे। छत्तीसगढ़ महतारी के चार सपूत मन के शहादत व्यर्थ नइ जान देबो। मैं सदन के माध्यम ले निष्पक्ष जांच के मांग करत हों अउ भारत सरकार ले आग्रह करत हों कि राज्य सरकार ला निर्देशित करे कि छत्तीसगढ़ के जनता के जीवन के रक्षा करे, लोकतंत्र के हत्या बंद करे जाए। माननीय सभापति जी, लोकतंत्र के इस सबसे बड़े मंदिर में मैं बड़े दुख के साथ कह रहा हूं कि पिछले एक महीने में भारतीय जनता पार्टी के चार प्रमुख पदाधिकारियों की हत्याएं हुई है, निर्मम हत्याएं हुई है। बुधराम करटाम, जो हमारे बस्तर जिले के मंत्री थे, नीलकंठ कक्केम, जो हमारे मंडल अध्यक्ष थे, श्री सागर साहू, जो हमारे पार्टी के जिले के उपाध्यक्ष रहे, श्री रामधर अलामी, जो पूर्व सरपंच हैं, इन चार प्रमुख पदाधिकारियों को लक्ष्य करके ये टारगेट किलिंग चार प्रमुख पदाधिकारियों की पिछले एक महीने में हुई है। ये राजनीतिक षड्यंत्र है भारतीय जनता पार्टी के खिलाफ। ये राजनीतिक षड्यंत्र है। राज्य की कांग्रेस सरकार राज्य के लोगों को सुरक्षा देने में पूरी तरह से फेल साबित हुई है। हमारे लोगों से सुरक्षा वापस ले ली गई है। ये छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ को रक्त रंजित करने का प्रयास हो रहा है। छत्तीसगढ़ महतारी के इन चार सपूतों का शहादत व्यर्थ नहीं जाने देंगे। मैं इस सदन के माध्यम से निष्पक्ष जांच की मांग करता हूं और भारत सरकार से आग्रह करता हूं, राज्य सरकार को निर्देशित करे कि छत्तीसगढ़ की जनता के जान के रक्षा करे, ये लोकतंत्र की हत्या बंद हो, ये राज्य सरकार को निर्देशित करे और स्वतंत्र एजेंसी से इसकी जांच कराई जाए। बहुत धन्यवाद। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।